एक बहुत सुंदर सोहर सुनाने जा रही हूँ जब कृष्ण भगवान का जन्म होता है। अगर आप लोग को अच्छा लगे तो हमारे वीडियो को लाइक करें, शेयर करें और कमेंट में बताएं कि आप लोग को कैसा लगा हमारा है सोहर का गीत। गोकुल में बाजेला बाधैया त जनमे का दैया त जनमे का दैया न हो बलना सखी सब सोहर गावे त गाई के सुनावे गाई के सुनावली हो। गोकुल में बाजेला बाधैया त जनमे का नैया त जनमे का दैया न हो ललना सखी सब सोहर गावले गाई के सुनावली गाई के सुनावली हो। पलना में लाला ना झूलावली सोहर गावली सोहर गावली हो। पलना में लाला ना झूलावली सोहर गावली सोहर गावली हो। अनदन सोना लूटावे मगन नंद बाबा मगन नंद बाबा न ललना जसुदा लूटावे हीरा मोतिया बोलाई के पड़ोसन बोलाई के पड़ोसन हो। अनदन सोना लूटावे मगन नंद बाबा मगन नंद बाबा न हो ललना जसुदा लूटावे हीरा मोतिया बोलाई के पड़ोसिन बोलाई के पड़ोसिन हो। देव सब झूमी झूमी गोकुला में मांगल गावेला मांगल गावेला हो ललना नंदन चावे ग्वाल बाल दुआरे बोलावेला हो ललना नंदन चावे ग्वाल बाल दुआरे बोलाई के हो। देव सब झूमी झूमी गोकुला में मांगल गावेला मांगल गावेला हो ललना नंदन चावे ग्वाल बाल दुआरे बोलावेला दुआरे बोलावेला हो। आइल पुरोहित बावनवा सगुनावा विचार सगुनावा विचारेला हो। आइल पुरोहित बावनवा सगुनावा विचार सगुनावा विचारेला हो ललना श्री भगवान प्रीत के मालिक ललना श्री भगवान प्रीत के मालिक के मालिक सुपवा में ललना सुतावे सगुन से नहावे सगुन से नहावली हो। सुपवा में ललना सुतावे सगुन से नहावे सगुन से नहावली हो ललना श्री श्याम ले के बाधैया त गोकुला में
त गोकुल में धावली, गोकुल में धावली हो। गोकुल में बाजेला बधैया त जनमे का दैया त जनमे का दैया न हो। ललना सखी सब सोहर गावे तो गाई के सुनावे तो गाई के सुनावली हो। ललना सखी सब सोहर गावे तो गाई के सुनावे तो गाई के सुनावली